और नमस्कार। हाँ, ठीक है। जैसन कि रोरे मन सभी के जाना ला कि आगामी काल 9 अगस्त विश्व आदिवासी दिवस पूरा देश भर में, पूरा दुनिया भर में मनाल जाते है। विश्व आदिवासी दिवस आदिवासी मन कर लागिन एक तो दिन तय करल जा है, जेकर में आदिवासी मन कर जल, जंगल, जमीन, उकर अधिकार, कल्चर, संस्कृति, वेशभूषा, इतिहास के याद करे कर लागिन एगो दिन है। ई दिन हमें के खास तौर पे चाय बागान में रहे वाला तराई, डुअर्स और पहाड़ के जे आदिवासी मन आए, खास तौर पे ई देश के जे आदिवासी मन आए, से मन के लगे बहुत ही ज्यादा महत्वपूर्ण है। आज हमें जैसन प्रकार कर हमें के देखे के लिए मिलत है, आदिवासी मन के जल, जंगल, जमीन जिस प्रकार से लूटल जाते, आदिवासी मन के घर जिस प्रकार से लूटल जाते, आज के दिन में ये तो बहुत ही ज्यादा महत्वपूर्ण हो जाए कि जितना भी आदिवासी समाज है, तेके सबको के एकजुटता होकर लगे। तो काल हमें के एकजुट होकर एगो बहुत ही महत्वपूर्ण दिन है के यानी काल एकाल नहीं, पूरा साल भर हमें के एकजुट होकर दरकार है। लेकिन काल के दिन हमें के एगो मंच देवेला, एगो मौका देवेला, लेकिन हमें सबको एक साथ मिलके आओ। तो तराई, डुअर्स और पहाड़ कर जितना भी आदिवासी समाज के अगुआ मन आए, आदिवासी समाज के आदमी मन आए, सबको के मैं आह्वान करत हूँ कि काल ऑल यूनाइटेड आदिवासी ऑर्गेनाइजेशन की ओर से विश्व आदिवासी दिवस मालबाजार में मनाल जाते। तोरे मन दल के दल आयोजन कोशिश करवा। सबको जोहार, जय आदिवासी।